بسم اللہ الرحمن الرحیم۔ السلام علیکم۔ کہانی ہب میں خوش آمدید۔ میرا نام جبران علی ہے۔ میرا تعلق امیر گھرانے سے نہ تھا۔ ایک متوسط گھرانے میں آنکھ کھولی، زندگی حسرتوں کی نظر ہو گئی۔ والد نے ساری زندگی ایک بیوپاری بن کر اپنی زندگی گزار دی اور اپنا پیٹ کاٹ کاٹ کر اپنی اولاد کا پیٹ پالا۔ اسی وجہ سے ہم لوگوں کے گھر میں کوئی ذریعہ آمدن نہ تھا۔ اماں نے جب یہ حالات دیکھے تو گھر میں جانور رکھنے لگیں۔ ہمارے گھر میں 1-2 جانور ضرور موجود رہتے۔ اگر ذرا سی اونچ نیچ ہوتی تو میرے والد کی جیب پر قرض چڑھ جاتا۔ میں نے اپنی تعلیم کا آغاز گاؤں کے ایک پرائمری اسکول سے کیا تھا، جہاں صرف 2 اساتذہ تھے۔ ان کی بنیادی تعلیم پرانی طرز پر تھی، لیکن اس کے باوجود وہ ذہین بچوں کی ہمیشہ حوصلہ افزائی کرتے۔ میرے گھر کے پڑوس میں ایک سرجن ڈاکٹر نوید کی کوٹھی تھی، جسے ایک بڑی حویلی کی طرز پر تعمیر کیا گیا تھا۔ دونوں کے خاندانوں کے درمیان معاشی اور معاشرتی زندگی کا معیار ایک دم مختلف تھا۔ کافی فاصلہ ہم دونوں کے درمیان حائل تھا، لیکن اس کے باوجود پڑوسی ہونے کے ناطے ہمارا ایک دوسرے کے گھروں میں آنا جانا تھا۔ ہم دونوں کا کوئی خونی رشتہ تو نہیں تھا، لیکن ایک دوسرے کی خوشی غمی میں ہم خونی رشتہ داروں سے بڑھ کر شرکت کرتے اور سانجھوں کا کردار نبھاتے۔ بات بھی بالکل درست تھی، کہاں ایک عام سا بیوپاری اور کہاں اتنا بڑا سرجن ڈاکٹر۔ ڈاکٹر صاحب بطور سرجن ڈاکٹر کا محکمہ صحت میں سرکاری آفیسر ہونے کی وجہ سے سرکاری سطح پر ہونے والے ملکی اور بین الاقوامی سیمینار میں شرکت کرتے، اور اسی غرض سے ہر وقت ان کا بیرون ملک آنا جانا لگا رہتا۔ ڈاکٹر صاحب کے پاس اللہ کا دیا ہوا علم طب، عہدہ، پیسہ، ماشاءاللہ صحت بھی سبھی کچھ تھا، لیکن وہ ابھی تک اولاد کی نعمت سے محروم تھے۔ کہتے ہیں کہ ڈاکٹر صاحب کے ہاں ایک بیٹے کی پیدائش ہوئی تھی۔ یہ بیٹا شادی کے تقریباً 8 سال بعد پیدا ہوا تھا۔ بیٹے کی پیدائش پر دونوں میاں بیوی بہت خوش تھے۔ ان کے بیٹے کی عمر ابھی کچھ 40 دن ہی ہوگی کہ بیگم کا جی گھر میں گھبرانے لگا۔ ڈاکٹر صاحب نے سوچا کہ کیوں نہ اپنے بیوی بچے کو گھما کر لے آیا جائے۔ میاں نے باہر جانے کی بات کی تو ساس نے بہو کو منع کیا کہ بیٹی، اتنے چھوٹے بچے کو لے کر گھر سے مت نکلو۔ چھوٹے بچوں پر اکثر اوپری مخلوق آ جاتی ہے، یہ نہ ہو کہ تمہارا بچہ کسی حادثے کا شکار ہو جائے۔ اگر جانا ہی ہے تو بچے کو میرے حوالے کر جاؤ، میں اس کا خیال رکھوں گی۔ مگر بہو نئے زمانے کی تھی، وہ کہاں سننے والی تھی۔ ڈاکٹر صاحب بھی ماں کی دکیانوسی باتوں پر توجہ نہیں دیتے تھے۔ دونوں میاں بیوی سیر کو نکل گئے۔ سیر کرتے کرتے جب تھکن سے بے حال ہوئے تو ایک درخت کے سائے میں بیٹھ گئے۔ چونکہ یہ ایک پہاڑی علاقہ تھا، یہاں پر گاڑی بھی کافی دور پارک کی جاتی تھی۔ یوں کہیے کہ اس پہاڑی علاقے میں گھومنا پھرنا کوئی آسان بات نہیں تھی، مگر ڈاکٹر صاحب اور ان کی بیگم دونوں ہی سیلانی طبیعت کے مالک تھے۔ بہرحال یہ درخت کے نیچے بیٹھے تھے کہ دیکھتے ہی دیکھتے بچے کا رنگ پیلا پڑنے لگا۔ بیگم صاحبہ یہ دیکھ کر گھبرا گئیں۔ میاں تو خود ڈاکٹر تھے، لیکن ان کی سمجھ میں نہ آیا کہ بچے کا رنگ اچانک زرد کیوں پڑ رہا ہے۔ انہوں نے ضروری طبی امداد تو کی، مگر کسی کام نہ آ سکی۔ تبھی بیگم صاحبہ کی نظر درخت کے اوپر پڑی تو دیکھا وہاں ایک عجیب و غریب ہیبت والا جانور بیٹھا تھا، جس کا رنگ کالا تھا اور اس کی آنکھوں سے وحشت ٹپک رہی تھی۔ دانت چاندی کی طرح سفید تھے اور وجود بادلوں کی طرح کالا تھا۔ بیگم صاحبہ نے یہ دیکھا تو چیخ مار کر بے ہوش ہو گئیں، جبکہ صاحب اپنی بیگم اور بچے کو مردہ دلی سے اٹھا کر گاڑی تک لائے تھے۔ اس واقعے کے بعد سے ڈاکٹر صاحب کی بیگم کو چپ لگ گئی تھی۔ اپنے چھوٹے سے بچے کی لاش لے کر جب وہ گھر پہنچے تو ہر طرف کوہرام مچ گیا۔ ساس نے بہو کو خوب کوسنے دیے، مگر دکھ کی بات یہ تھی کہ اس حادثے کے بعد بیگم صاحبہ دوبارہ ماں نہیں بن سکیں۔ نہ جانے وہ کون سی مخلوق تھی جس کی وجہ سے ڈاکٹر صاحب کا بچہ اس دنیا سے چلا گیا اور دوسرے بچے کی اللہ نے مہلت نہ دی۔ ڈاکٹر صاحب اور ان کی بیوی اتنا جانتے تھے کہ انہیں اس درخت کے نیچے انسانی خون کے نشانات ملے تھے۔ ڈاکٹر صاحب کی بیوی زینب ایک نہایت شریف اور سچی خاتون تھیں، لیکن اولاد کی نعمت سے محروم ہونے کی وجہ سے ان کے مزاج میں چڑچڑا پن آ گیا تھا۔ اگر ہمارے گھر چھوٹے بچوں کو کھیل کودتے دیکھ لیتی تو اپنے مرحوم بچے کو یاد کر کے ان کی آنکھوں سے آنسو چھلک جاتے، لیکن وہ اللہ تعالیٰ کے اس فیصلے پر بھی راضی تھیں۔ معمولی عورتوں کی طرح بین نہیں کرتی تھیں۔
डॉक्टर साहिब भी अपनी बीवी का बहुत ख्याल रखते थे, अपनी बीवी के बारे में कदरे हसास हो गए थे और जब भी कहीं बाहर जाते या शहर से बाहर कहीं उनकी बिजनेस मीटिंग होती तो अपने घर वालों की देखभाल अब्बा के सुपुर्द कर जाते थे। अब्बा भी उनके मुखलिस दोस्त थे, अगरचे इन लोगों का घर इंतहाई खूबसूरत और शानदार था। कई रिहायशी कमरों और चंद बड़े हॉल्स पर मुश्तमिल ये घर ज़िंदगी की हर सहूलत से आरास्ता था। एक बड़े सहन के साथ शीशम, तूत, बेरी और चीड़ के घने दरख्तों में वाक़े इस घर में जैसे जन्नत का नज़ारा पेश करता था। छत के सामने तेज़ हवा में झूलती दरख्तों की चोटियाँ जो छत से टकराती थीं, देखने वालों का दिल मोह लेतीं। घर की सबसे बड़ी खूबसूरती ये थी कि इस घर की चार दीवारी के एक कोने में घनी झाड़ियों के नीचे एक ठंडे पानी का कुआं मौजूद था, जिसे डॉक्टर साहिब की माँ न जाने क्यों नहूसत समझती थी, मगर फिर भी अल्लाह की दी हुई नियामत थी जिससे पूरे घर के लिए पानी बआसानी पूरा हो जाता। हम लोग भी यहीं से पानी लेने जाते थे। तारीख़ी एतबार से कहा जाता है कि ये कुआं किसी ताजिर ने आवाम की खिदमत के मकसद से लोगों की दुआएं लेने के लिए खुदवाया था, लेकिन बकौल डॉक्टर साहिब की माँ के इस कुएं पर कुछ ऐसे नादीदा वाक़यात रूनुमा हुए थे कि लोगों को ये कुआं फिर से मिट्टी के साथ भरना पड़ा। फिर कुछ पुराने बुज़ुर्गों की मुदाखलत की वजह से इसे फिर से खुदवाया गया। अब यही कुआं डॉक्टर साहिब की चार दीवारी में इनकी मिल्कियत था। लोगों के मुताबिक जो कोई भी इस कुएं से पानी भरता उसे लगता कि खौफनाक शक्ल की औरत इस कुएं में रहती है जो इसे अंदर खींच लेती है। पता भी नहीं चलता कि पानी भरने वाले को आसमान खा गया या ज़मीन निगल गई, बस खून के निशानात ही मिलते हैं। मेरी भी इस कुएं के बारे में एक मिली जुली राय थी, लेकिन इस अफसानवी किरदार के बारे में मुझे कोई ख़ास यकीन नहीं था। लेकिन मेरा ये ख्याल उस वक्त बदल गया जब मैंने हकीकत का सामना किया। एक दिन का जिक्र है कि डॉक्टर साहिब हस्बे मामूल अपने किसी बैनुल अक़वामी सेमिनार में शिरकत के लिए जा रहे थे। अब की बार उनकी बेगम भी उनके साथ जा रही थी, क्योंकि ये ट्रिप अमेरिका का था और वो अपनी बेगम को घुमाना फिराना चाहते थे। डॉक्टर साहिब का घर ऐसे में खाली हो जाता था, तभी इन्होंने अपने घर की देखभाल हमारे सुपुर्द कर दी। मुझे तंबीह कर दी कि बेटे, कुएं के इर्द गिर्द हालात और वहाँ जाने से इज्तनाब करो और ख़ास ख्याल रखो, क्योंकि एहतियात बेहद ज़रूरी है। हम लोग भी इन बातों को नहीं मानते थे, लेकिन फिर ज़िंदगी ने कितना बड़ा सबक दिया ये तो तुम जानते ही हो। मैंने डॉक्टर साहिब की बात में सर हिला तो दिया, मगर मेरे दिल में कुछ और ही चल रहा था। खैर, डॉक्टर साहिब ने घर की चाबी मुझे दी, मैंने अपने पास संभाल कर रख दी। अगले दिन मैं उठा तो उनके बंगले पर ताला पड़ा हुआ था, गोया वो घर छोड़कर जा चुके थे। एक दो दिन तो मैं उनके घर नहीं गया, लेकिन फिर अगले दिन शाम को शदीद बारिश हुई। मूसलाधार बारिश ने आसपास के इलाकों को जलथल कर दिया। बारिश के मौसम में डॉक्टर साहिब के घर का ख्याल रखना भी ज़रूरी होता था। एक दिन बारिश हुई तो दूसरे दिन दोबारा शुरू हो गई। मुझे डॉक्टर साहिब की बात याद आ गई, इन्होंने घर का ख्याल रखने को कहा था, लेकिन उस दिन मैं घर में अकेला था। अब्बा भी अपने किसी काम के सिलसिले में बाहर गए थे। घर में मेरी अम्मा के अलावा एक छोटा भाई था। ये मगरिब का वक्त था, आसमान पर हल्के स्याह बादल मंडरा रहे थे। तेज़ हवा का सिलसिला भी काफ़ी देर से चल रहा था। मेरे घर के अंदर बहुत हब्स हो रहा था, क्योंकि हमारे घर के कमरे तंग थे। बारिश के मौसम में ठंडा होने के बजाय ये कमरे और गर्म हवा देते थे। खैर, मैं अपने कमरे से निकलकर ऊपर छत पर गया ताकि इस रोमांवी मौसम से लुत्फ़अंदोज़ हो सकूं। फिर डॉक्टर साहिब के घर का ख्याल आया। वहाँ पर काफ़ी पत्ते बिखर चुके थे, लॉन का बुरा हाल हो गया था। अगरचे मैंने उस वक्त सफाई तो नहीं करना थी, मगर फिर भी मैं उनके घर की तरफ चल दिया कि देखभाल आऊँ, कहीं कोई चीज़ बारिश में पड़ी पड़ी ख़राब ना हो जाए। मैं अपने घर की छत से उतरा और सीधा उनके घर चला गया। घर का दरवाज़ा खुला तो उनका वीरान सहन मेरा इस्तकबाल कर रहा था। सहन में पत्ते बिखर चुके थे, जबकि लॉन का बुरा हाल था। इधर उधर चीज़ें हवा से उड़ उड़ कर बिखर चुकी थीं। लॉन में लगे झूले पर भी पत्ते पड़ चुके थे। इस हालत में मेरा सफाई करना बनता तो नहीं था, क्योंकि ये मगरिब का वक्त था, मगर मुझसे रहा नहीं गया। मैंने सोचा कि अभी सफाई करूँगा ताकि मज़ीद ख़राबी ना हो। मैंने देखा तो लॉन में हल्का हल्का अंधेरा छा रहा था। मैं बिजली का स्विच तलाश करने लगा, जो कि पिछली बार ख़राब होने पर डॉक्टर साहिब ने कहीं और लगवा दिया था। अंधेरा बढ़ रहा था,
बगैर रोशनी के सफाई करना मुमकिन नहीं था। काफ़ी देर ढूंढने के बावजूद भी बिजली का स्विच न मिला तो मैंने सोचा कि सफाई कल आकर मुलाजमों से करवा दूंगा। अभी सिर्फ देखभाल कर चलता हूँ। लेकिन इससे पहले कि मैं कुछ और करता, घर की छत से एक अजीबोगरीब किस्म की आवाज़ आई। मुझे लगा घर की छत पर किसी ने छलांग लगाई है। ये बात खतरे से खाली नहीं थी। मैंने आओ देखा न ताओ अपने घर से जाकर लकड़ी से बनी सीढ़ी ले आया और चार दीवारी पर लगाकर डॉक्टर साहिब की छत पर फैलांग गया। ऐसा मैंने इसलिए किया कि घर के कमरों को ताला लगा हुआ था। बहरहाल मैंने जाकर छत पर देखा तो वहाँ कोई भी नहीं था। चारों तरफ सन्नाटा ही सन्नाटा था। मैं सोचने लगा कि अगर यहाँ कोई नहीं था तो फिर आवाज़ किस चीज़ की आई। मैं खामखा अपनी जान पर खेलकर यहाँ तक आ गया। तभी मेरे दिल में न जाने क्या आई कि मैं छत के आखिरी कोने पर जाकर खड़ा हुआ। यहाँ से डॉक्टर साहिब के घर का लॉन साफ नज़र आता था और लॉन के आखिरी हिस्से में मौजूद कुआं यहाँ से वाज़िया दिखाई देता था। तब न जाने मुझे क्या सूझी कि मैं छत पर से पाँव लटकाकर बैठ गया। मेरी नज़र उस कुएं पर थी। मैं सोचने लगा कि लोग इस कुएं के बारे में जो कहते हैं क्या वो वाकई सच है या वैसे ही मन घड़त कहानियाँ हैं। लेकिन मसला ये था कि नीचे वाले लॉन में काफ़ी अंधेरा था। मैं छत की सीढ़ियाँ भलांगता हुआ वापस अपने घर गया और वहाँ से एक तेज़ रोशनी वाली टॉर्च उठाकर ले आया। थोड़ी देर में अब्बा के घर आने का वक्त हो रहा था, मगर मैंने किसी से कुछ न कहा। बचते बचाते वापस डॉक्टर साहिब के घर की छत पर आ गया। दोबारा छत पर बैठकर मैंने टॉर्च का रुख नीचे कुएं की तरफ कर दिया। मेरे जहन में लोगों की बातें गूंज रही थीं। ये कुआं मनहूस है, इसके आसपास मत जाना। फिर मेरे जहन में शरारतन ये ख्याल आया कि मैं कौन सा वहाँ पर मौजूद हूँ। अगर इस कुएं पर कोई आसेब वगैरह हुआ भी तो मेरे तक थोड़ी पहुँच जाएगा। मैं तो छत पर बैठा हूँ। ये सोचते ही मैंने पास पड़ा एक कंकर उठाया और सीधा कुएं की तरफ उछाल दिया। मेरा निशाना जाकर ठीक अपनी जगह पर लगा। कुछ देर तो कुछ न हुआ, कोई हलचल न हुई तो मुझे हंसी आ गई। मेरा एक ज़ोरदार कहकहा फ़िज़ा में बुलंद हुआ, लेकिन मेरे औसान उस वक्त खता हुए जब मेरी नज़र कुएं के अंदर पड़ी। मैंने देखा कि कुएं की दहलीज पर एक औरतनुमा वजूद बैठा हुआ है। इसके सर पर काले स्याह बाल थे जो ज़मीन तक फैले हुए थे। इसके पाँव ज़मीन के अंदर धंसे हुए थे, जबकि कद बैठे होने के बावजूद भी काफ़ी लंबा लग रहा था। औरत पहले तो बैठी रही, फिर इसने अचानक गर्दन पलटकर मेरी तरफ देखा तो गोया मेरी रूह फना हो गई। उसकी आंखों की पुतलियां गायब थीं और हाथ में गोश्त के टुकड़े थे जिनसे खून टपक रहा था। इस औरत को देखकर मुझे डॉक्टर साहिब की माँ की वो बातें याद आ गईं। वो इंतहाई गुस्से से मुझे देख रही थी। उसे देखकर मैं सोचने लगा कि मैं यहीं से वापस भाग जाऊं। मैं डर कर इधर उधर देखने लगा कि मुझे कौन से रास्ते से नीचे उतरना है। हालांकि मैं थोड़ी देर पहले लकड़ी की सीढ़ी यहाँ रख कर आया था, लेकिन अब जब मैंने नज़र मार कर देखा तो वहाँ सीढ़ी मौजूद नहीं थी। मेरे पाँव तले से ज़मीन सिरकने लगी। मुझे लगा जैसे आज मेरा ज़मीन पर आखिरी दिन है। मैंने सोचा नहीं था कि मेरा इस मखलूक से टकराव हो जाएगा। मेरा सांस फूलता जा रहा था। यकायक मैंने देखा कि वो अपनी जगह से उठी। उसकी नज़रें मेरी तरफ ही थीं। पहले तो मैं कदरे मुतमईन था, लेकिन जब मैंने देखा कि वो सीढ़ियों की तरफ आ रही है तो मेरे दिल की धड़कन तेज़ होने लगी। डर की वजह से पसीना आने लगा। दिल में खटका था कि अगर आज कुछ हो गया तो घर वाले मुझे न छोड़ेंगे। लेकिन फिर मैंने हिम्मत की, दिल में अल्लाह ताला से दुआ मांगने लगा, ए अल्लाह आज मुझे बचा ले, आइंदा ये गलती दोबारा नहीं करूँगा। तभी मैंने दिल ही दिल में आयतुल कुर्सी पढ़ना शुरू कर दी। फिर मैं हिम्मत करके चलता हुआ सीढ़ियों की तरफ आया, अगरचे वहाँ पर सीढ़ियाँ नहीं थीं। आयतुल कुर्सी बाआवाज़ बुलंद पढ़ते हुए मैंने एक फूंक मारी तो देखा सीढ़ियाँ वहीं मौजूद थीं। मैं समझ गया कि ये उसी की चाल थी जो मुझे नज़र का धोखा देना चाहती थी। मैं जल्दी से सीढ़ी पर कदम रखता नीचे की तरफ आया, जबकि वो मुसलसल मुझे यूं देख रही थी जैसे मेरा खून पीने का इंतज़ार कर रही हो। मैं जब आखिरी सीढ़ी पर कदम रखे हुए था तो उसने मेरा नाम पुकारा, इतनी ज़ोरदार आवाज़ में कि जैसे वो चीख मार रही हो। मैं तो उसकी आवाज़ सुनते ही अपने हवास खो बैठा। उसकी चीख ने मेरे कानों के पर्दे हिला कर रख दिए। मैंने अपने आसान पर काबू किया और हिम्मत करते हुए नीचे उतरने लगा। मैं आयतुल कुर्सी पढ़ रहा था और जैसे जैसे नीचे उतर रहा था वो भी पीछे हट रही थी।
اسی وجہ سے میرے اندر اور ہمت پیدا ہو رہی تھی۔ پہلے وہ میرے پیچھے پیچھے تھی، اب میں جیسے اس کے پیچھے تھا۔ وہ کنویں کی طرف جا رہی تھی۔ میں جوں اس کے قریب جا رہا تھا، اس کے منہ سے دھواں نکل رہا تھا۔ میں نہ جانے کیسے اس کے بالکل قریب پہنچ چکا تھا۔ اس کے منہ سے تھوڑی تھوڑی آگ نکلنا شروع ہو گئی تو میں رک گیا۔ میں نے اسے دور سے پھونک ماری تو اس نے پھر سے ایک زوردار چیخ اپنے حلق سے نکالی اور آگ لگنے سے جل کر راکھ میں ڈھیر ہونے لگی۔ جب میرا سانس بحال ہوا تو میں نے اللہ کا شکر ادا کیا۔ وہاں سے بھاگنے میں عافیت جانی۔ ڈاکٹر صاحب جب گھر میں واپس آئے تو میں نے ان سے سارا معجزہ بیان کیا۔ وہ ماضی کی یادوں میں کھو گئے۔ شاید انہیں اپنا وہ بچہ یاد آ گیا تھا جو اس خوفناک اور ڈرانی عورت کے غضب کا شکار ہوا، اور پھر یہ عورت ان کے گھر کے کنویں پر اپنا ڈیرا جما کر بیٹھ گئی۔ ان کی آنکھوں میں آنسو تھے۔ وہ اس کنویں کی طرف دیکھتے اور صحن میں موجود ایک یادگار جو انہوں نے بچے کی یاد میں بنوائی تھی، وہ اپنے کھوئے ہوئے بچے کے کھلونوں کی طرف دیکھتے۔ تب انہوں نے مجھے شاباش دی، کہا کہ شکریہ بیٹا، تم نے ہمت سے کام لیا، نہ صرف اپنے لیے بلکہ ہم سے بھی بھلائی کی۔ جبکہ میں ڈاکٹر صاحب کی بات سن کر سوچنے لگا کہ اگر وہ پہلے اس وجود کی حقیقت کو مان لیتے تو شاید اتنا بڑا نقصان نہ اٹھاتے۔ اگر آپ کو یہ کہانی اچھی لگی ہے تو اس ویڈیو کو لائک کیجیے اور اس طرح کی مزید ویڈیوز دیکھنے کے لیے ہمارے چینل کو سبسکرائب کیجیے۔ اور ہاں، اگر آپ کی کسی دوست، رشتہ دار یا بہن کے ساتھ خدا نہ کرے ایسا کوئی واقعہ پیش آیا ہے تو ہمیں کامنٹ سیکشن میں اس کے بارے میں ضرور بتائیے۔